ओम श्री शक्ति मंत्रस्य उत्तरनारायण श्रीष्ठुछंदा श्री लक्ष्मी देवता महालक्ष्मी पूजायां योगः। ओम श्री सदे लक्ष्मी जपत्नावरात्रिवासन केन्द्राणि रूपम सिन्नवादनी सन्निशाणमोषाण सर्वलोकमोषाण। ओम श्री सदे लक्ष्मी जपत्नावरात्रिवासन ओरात्रिवासन मध्यम अवनामिकाभ्यं वासन केन्द्राणि दक्षिणानन्दः रूपम सिन्नवादन मध्यमारोषण ईशनिशाणानामिकाभ्यं मोषाण विष्टादमोषण सर्वलोकमोषाण सर्वलोकमोषाणास अप्राभविशेष वन्दे पद्माकाशन्नवदनं सौभाग्यदं भाग्यदं हस्ताभ्यं भयवदामि नानाविधभूषितं भक्ताविष्टभद्राहरिवादिवेशेषितं अस्मै मङ्गलसङ्गमपरिवेशयुक्ता सदा सन्ति। ओम श्री सद्गुरुनवरात्रि आर्षपुत्राणि ओंसन्नवादः ईशनिशानं वंशानं सर्वलोकमोषाण ओम महालक्ष्मीर्मासनं गृहीत्वा पादासनं गृहीत्वा पद्मे पद्मे नमोमुखे आत्मनं सदाशिरसे सुदालनस्नापयामि पञ्चामृतेन स्नानं समर्पयामि दर्पणविधि। ओम पञ्चामृतेन स्नानं समर्पयामि। ओम भगवासिने विद्महे हरिप्रियाय धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। ओम धन्वन्तरिर्वृतवरेशनि ईश्वरी सर्वभूतानां स्वामिनेश्वरस्य सिंहयोधानस्य ओम ओम भूपस्वाहा ओम भूपन्त्यानमन्त्रा दीपं ज्योतिमं ब्रह्म दीपं ज्योतिनारायण दीपं ज्योतिर्हरिभक्तं पूजादेवं भूपन्त्यानं सदानैवेद्य संस्कार ओम दीक्षां पुण्यं दारणं ओम समर्पयामि कंठं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा देवाय समर्पयामि। पुनर्निर्मितं क्रियाय प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा नैवेद्यार्थं सदा पुष्पाक्षं गृहीत्वा वन्दे लक्ष्मीवत्सवमयी शुद्धजागृतराभं तेजरूपाग्निवदनं सर्वाभूषुराणि तेजाभूरवरवरं संसेवकं दानं आद्यासङ्केश्वराणि विष्णुमार्गं वसंस्था ध्याये लक्ष्मीगणोदया कोटिबालाकभासा विद्युद्वन्नानोरदत्तिभूषुराणि तेजाभूषरसे देवं विभ्रतिं सन्नभागं भक्तायुक्तामभिरवैतं नामं विश्ववन्दनं ईशानप्रदेशविश्वसहस्रसहस्रावेशं तद्वक्षः फलमं वासरशिलां दक्षं संवर्धिनीं पद्मालमृतं पाणिवल्लभं पद्मसंस्थाभिं वासुदेवमुक्ता भगवद्गीताय जगन्मातरम्। ओम महालक्ष्मीदेवे नमः। कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्भाव करोमि यञ्जनं सकलवरसै नारायणं समर्पयामि। परिपूर्णं तदास्तु मे। भाग्यटा ଭଲ ଲକ୍ଷ୍ମୀ ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ଆଜି ଫୁଟି ବର୍ଷା ଦିନେ ଏଇଟା ବେଶୀ ଫୁଟେ ଏଇ ଦିନରେ ଫୁଟେ ଏଇ ଦିନରେ ଫୁଟିଲେ ଭଲ। ओम ब्रह्मदेवताभ्यं दुर्भावद्राख्यात पुष्पाणि भूषण ओम सावित्रीर्भे नमः दुर्भावद्राख्यात पुष्पाणि भूषण ओम नमः संगृहीत्वापादासं भूत्वा भव्य भक्तं नमः मुखे आत्मनिर्भरस्य सुदोलेन स्नापयामि पञ्चामृतेन स्नानं समर्पयामि। धन्वः सिन्दूरं समर्पयामि धूपस्वादीपस्वाहा धूपदन्तयानं समर्पयामि। नैवेद्यसंस्काराणि क्षणं देव ताळं जातं धनं धेनुमुद्रां समर्पयामि। समर्पयामि प्राणाय मम प्राणाय ओम व्यानाय ओम गानाय ओम समानाय मध्यवानि समर्पयामि। पुनर्निर्मितं प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा आगमनं
ओम हे लोकपिता जगज्जनपिता ब्रह्मांड नायक पिता पंचप्राण पिता महेंद्र पिता हे नाथ भूमि पिता गंगा नद्य प्रवाह पिता हे चंद्र सूर्य पिता श्रीकंठ पिता हे पिता महपिता स्वाहि तुम्हें प्रभु जटिलंदुर्बाहु ब्रह्मांडुराननं हंसरामचन्द्राणदन्ताक्षसत्रकमण्डलो अक्षरासुरविभ्रतपञ्चपञ्चपुस्तकमण्डलो बासकृष्णानन्दस्य पाशहंस तथैव च वेदाधारविद्याय ज्ञानगम्याय सूरये कमण्डलभ्रमराश्रका शोभहस्ताय पद्मजोनिचन्द्रमूर्ति हेमवासापितामह यज्ञदक्षचन्द्रोवर्गतस्मै नित्यं नमो नमः सर्वदेवधानं च नमस्ते ओम सावित्री तव भयपादगणे सदन बाबुराक्षण तप्तलंजनमन्नाभा योळं ब्रह्मदेवसा विष्णुमध्यानतण्ड सहस्रानन सन्निधा ईशंखा सर्वसन्नास रत्नभूषणभूषिता वह्निसुधा सुगाधान भक्तानुग्रहकारकम् सुखदानन्दं शान्तं कान्तारवरदानिधि सर्वसम्पदस्वरूपं च पदाप्ते सर्वसम्पदा वेदास्ति शास्त्ररूपे वेदवेदरूपां च वरदं वेदवान् सावित्रीं वेदवान् ब्रह्मदेवसमाश्रिता मम यज्ञे विवाहे च
ନା ନା ଘିଅ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଦେବେ ଆଉ କିଲେ ଘିଅ 2-3 କରିଦେବେ ଆଉ ଓମ୍ଫେଡ଼ ଆଣିଛନ୍ତି ନା ଦୁଇ ବେଳା ହେଲେ ହେଇଯିବ ଆଉ କିଲେକୁ 2 ବେଳା ହେଇଯିବ ओम अग्निदेवताभ्यो नमः वेमत्राक्षयागच्छे दृष्टे संतमत्राधिष्ठानं कुर्मः पूजाग्रहणं यावतं पूजयिष्यामि तावतं स्वस्तिरो अग्निदेवताभ्यो नमः संगृहीत्वा पादासनं गृहीत्वा खाद्यपद्यं मुख्यागमनं सदा शिरसे सुदळं स्नापयामि ॐ नमः हनिविद्यसं गन्धं नमः सिन्दूरं समर्पयामि धूपस्वादीपस्वा धूपदीपन्ते आचमनं समर्पयामि ॐ नैवेद्य संस्कार ओम क्षणं देवता चावं घनं धेनुमुद्रा अमृते बुधा सर्वत्र शुद्धि समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा इदं प्राणाय ओम अपानाय स्वाहा ओम व्यानाय स्वाहा ओम उदानाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ओम भूः स्वाहा ओम भुवः स्वाहा ओम भूर्भुवः स्वाहा भूर्भुवः ओम भूर्भुवः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा ओम भूर्भुवः सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात् स्वाहा ओम ब्रह्मणे नमः स्वाहा स्वाहा गायत्री दिव्यै ब्रह्मदेवता सावित्री होमे संतुष्टि वरदो भव ओम गणान्वा गणपतिं हवामहे गीर्णन्वा देवतिं हवामहे निघ्नन्वा देवतिं हवामहे वसवः स्वाहा गणपति देवताभ्यो नमः ओम गणान्वा गणपतिं हवामहे गीर्णन्वा देवतिं हवामहे निघ्नन्वा देवतिं हवामहे वसवः स्वाहा ओम गणनान्वा गणपतिं हवामहे गीर्णन्वा देवतिं हवामहे निघ्नन्वा देवतिं हवामहे वसवः स्वाहा ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ओम
ओम महादेवे विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् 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 स्वाहा इदं महालक्ष्मी नमो नमः हे स्वाहा अष्टोत्तरयाहुतिकाल श्री महालक्ष्मी देवी ओम संतो ओम हिरण्यवर्णामिति शिवदात्मा पंचदशस्य आनन्दविज्ञानवर्धनं ऋषि अनस्तुभवारचन्दासे श्रीदेवता श्रीसूक्तं पठनविनियोग आहुतिकर्मणि विनियोगः हस्ते पुष्पाक्षरमयित्वा जाता पद्मसहस्रा विपुलकटितटे पद्मपत्रायताकी गम्भीरावर्तनावेशनवर्णमिता शुभ्रवस्त्रोत्तरीया निर्जालक्ष्मी दिव्यरूपै मणिमणिघटति स्थापिता हेमकुम्भै सा नित्यं पद्महस्तं वसतु गृहे सर्वमङ्गलयुक्ता महालक्ष्मी तव भयपादुर्बले सा चन्दनदुर्भावराख्यात पुष्पाणि भूषता ओम हिरण्यनारायणी सुत्ररसुप्रदा तन्मा हिरण्यलक्ष्मी जातमया स्वाहा इदं महालक्ष्मी ओम तामावह जातवेदो लक्ष्मी मनोभगामि तस्या हिरण्यविन्देय कामसंप्रसारणं स्वाहा इदं महालक्ष्मी अश्वपर्वतमध्या हस्तिनादो भवति श्रियं देवी मुखोय श्रीमं देवी सुददात् स्वाहा इदं महालक्ष्मी कांसस्मितं हिरण्यप्रकारं मध्यादृति युक्तादर्पयन्ति पद्मे शीर्षं पद्मवर्णं कामि भवयेस्यं स्वाहा इदं महालक्ष्मी ओम चन्द्राप्रभासां दशसाः गणपतिं श्रियलोके देवदुष्टामरां तां पद्मनेमिं शरणम्यहं प्रपद्ये लक्ष्मीर्न न सत्याहं तां प्रणे स्वाहा महालक्ष्मी आदित्यवर्णतपसोः दिजातो वनस्पति तव दुःभ्यो तुल्यो तस्य फलानि तपसां दन्तु मायान्तरायाश्चाव्याः लक्ष्मी स्वाहा इदं महालक्ष्मी ओम उपैतो मा देवसनः कृष्णः मणिनासः कृपादोहुरभूतो सुराश्रस्वेन कृतिमुण्ठी ददातु मे स्वाहा श्युतपिपासामणादेष्टामलक्ष्मीनाशयाम्यहम् अभूतिमसः मूर्तिसहस्रभामे पूतमे बृहात्तो स्वाहा ओम गन्धद्वारा द्वादशनितरुषावेषणि ईश्वरी सर्वभूतानां कामे वैद्य स्वाहा मनसः काममाक्रोति वादसत्यमसीमहि वसुरां रूपमन्यस्यामहि श्रीश्वेताख्यः स्वाहा कर्तमेन प्रजा भूता वै सर्वमकर्तं श्रियं वासयमेन प्रयमातरम् पद्मवाणीं स्वाहा इदं महालक्ष्मी ओम आपः
वेदो महावः ताम आपः जातवेदो लक्ष्मीमनोपगामिनीं यस्या हिरण्यप्रभृति पादो दाशुष्याणां पुरुषाणां स्वाहा ॐ महादेवे च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा जसुचि प्रतो भक्ता विवायोदाज्यमन्नतं मन्नोऽहं सुप्ता पञ्चदश श्रीकामः सततं गते स्वाहा इदं महालक्ष्मीः हे शिवा श्री श्रीसेनाहुतिकाल श्री महालक्ष्मी ॐ सन्तु वरदो हस्ते पुष्पार्घ्यरुद्रा जगन्नाथदेवराजचरित्रा हेळामन्ते सकलकमले रत्नसिंहासनं
ସେ ଯେଉଁ କଳା ତୁଳା ବାଲା ସଳିତା ଏଇଟା କପଡ଼ାଟା ତାରଟା ବଳିତା ସନ୍ଧ୍ୟାରେ ଯୋଉଟା ଦିଆଯାଏ ସେଟା ସଳିତା ଯୋଉଟା ଗୋଲ ଗୋଲ ଆଉ ଯୋଉଟା ବଳା ଯାଇଥାଏ ସେଟା ବଳିତା ଆଉ ତମ ଗାଁରେ ଯୋଉ ଅଛି ସେ ହେଲା ଲଳିତା ବୁଝିପାରିଲା କିଏ ଅଲଗା ଯାହା ଆସୁଛି ସେଇଟା ବଡ଼ କଥା ଆମେ ନଥିଲେ ତ ଟୋଟାଲ ଆସିବୁନି ଆଉ ପଳେଇବ କୁଆଡ଼େ କୌସ୍ତୁର୍ବାକ୍ଷର ସିଦ୍ଧି ଗୋତ୍ର ଘୃତ କଲ୍ଲଳ ପ୍ରଭର ଟିକେ ଧୋଇ ଦିଅ ସମସ୍ତେ दोन सेटा करता
ପ୍ରତିଦିନ 50ଟା ଚୌକି ଆଣିକି ରଖିବ। ଏଠି ପାଣି ରଖିକି ଯାଉଛି, ସକାଳୁ କେହି ନେଇଯିବନି। ଏଠି ଲୁଚେଇ ଦେଇଛି ହେଲା।